का करी हो आजकल तो निके नहीं लागत औसन घाम लागत न कि दिमागे काम नहीं करत। कहाँ आदमी बैठस आ कहाँ दूगो चार गो बात विचार बतियावस। चलो ए बेरा न चपेटन कहाँ चलत नहीं उनकरे कहाँ बैठ के आ कुछ बात बतियाई। चपेटन भैया ए चपेटन भैया ई भाई ई मड़ई कोई ऐसे छवागिल हो। हम तो ई मड़ई पहला बेर देखतनी। अरे बड़ा घर में हो के हाजी? अरे हाँ मैं चंदन भैया लेखन का ना आई हाँ ई अंदर बोला तो चल ठुके दा पहले का हाजी? का हो चपेटन में भौजी भैया घरे लेखन का बेटा वो यहाँ पे हई। अरे हाँ हो तारा घरे दूसर के हुआ आई आता ना उछना कबे करलन न कि केहू ना तो मने कि उ छन के ना तो हम उ छन के का कर ना पैसन बतियाई ना कौन ठीक बा उनका संग संग तू छन गत कबो तो बोली कैसे आईनी ह? देखो ओइ नहीं एगो काम में से हाँ तो हम कहीं बिना काम करता पैबे ना करी ना जी। जब काम रहेला तबे आसन आवेला। एगो बात कही खिसेबू ना न ना ही कहीं खिसिया वाला होई तो खिसिएबे करब। ए मतलब खिसियाए वाला बा यही से ना पूछतनी। अरे तो बोल लेकिन हम सच बोली ना झूठ ना बोली ना। वो तो जानत नहीं हम। तब अच्छा ये बताओ तू हाथा ना सुंदर बाड़ो आ तब भैया न के जाने केकरा से देखी ना कि फोने पर दिन भर लाग रहेला। अरे तो मतलब कोई का फोन आली तो बतियाई है नहीं तो एकर मतलब का? आह दादा परसों दिन बैठ के बतियत रही हुईटवा पर न और से आई लव यू आ फाई लव यू बोलत रहे लड़की रहे गो। आपको का मजाक करे के आदत ना गल 24 घंटा मजाक के मोड़ हम जानत रही कि तू बात हमार नाम मनबू। हम ही मिली ना मजाक करे खातिर। मैंने मजाक करे के रही लेकिन मजाक कइल जाला लेकिन समय समय से मजाक कइल जाला आ होइसन तइसन मजाक ना कइल जाला समझनी कि कोई के घर में उजर जा। तार माने हम घर उजारतनी तार घर तो हम बसावतनी अगर ई रहन रही ना तो सचहू के कहियो तार घर उजड़ जाई। जब कोनो लड़की के लेके भाग जी हन ना तब पता चली। ई बताइए अपना काने सुननी ह? काने सुननी तबे ना आइल बनी। का बतियात रहम का सबूत बा कि हम मानी? उनकर मोबाइल ना अपना कहाँ एक दिन रख के देखो तो बुझाई कि कितना लड़किन के फोन आवता। तो हो कता ना लइकिन के फोन आवता कोई गो से का बतियावे ना? तू का जानबू तार बियाह ना भई रहे ना तब वो बतियात रहन 3-4 गोलिन ले। देखा बियाह ना भइले तो ओकर बात अलग बा लेकिन जब से शादी बियाह भइल तब से तो मान लगे खराब लागी। कौनो मेहरारू ना चाहिए ना कि हमार सवत या के घर में रहे। हम जानत रही कि तू बात ना मनबू। अरे मानब काहे ना ऐसन तैसन बात बावे कि ना मानब हैं? जाए तो तहार मरद तू बात मान चाहे मत मानो हमरा ओसे का। अरे जे जवन करी ओकरा आगे खुदे आई। एबरा आज सही को हतनी हम कहीं न ई घरवा रहत काहे नहीं ख आ तनो कोइन के घरे मने नहीं खेलागत आवत न खात न कब तो कहू तो खहू ना आवे न। अच्छा ही बताओ हाथा ना लुक बहुत सब घर में सुतल बा उनका रहते पता नहीं खे। सीधा बैठी न तनी एगो बात कहतनी आपसे। बोला देखी जब भइसन बात बावे एगो बात हमहु रउआ से कहतनी बात मानब कि ना मानब हमारा? अरे कह के तो देखो जब वो दूसर लड़की ले बतिया होता ना तो हमहू आपसे बतियाई। काई भौजी हमरे से बतियाबू जान जी हन न कि चंदनवा हमर मौगी से बतियावता तो जौनो आवत न तारा घरे ना आवे दिहन। देखी उनका करेजावा निकाल लेब हम हमरा कैसन तैसन बुझले बा ना ऊ करस त रास लीला हम करी त करेक्टर ढीला। तो कर हम कहाँ मना करतनी कर जैसन करनी वैसन धरनी जब ऊ मनते नहीं तू मत मान। तो बोली बतियाब ना हमरा से। अब देखो हमारा के मत न स अपना जो खोज ल एगो गांव टोला में त आपे हमरा के पसंद है तो कोई हमरा भइबे ना करेला सच बताई त हमरा अच्छे ना लागेला। माने इतना हम सुंदर बनी हम देखी जवाब पूछो तनी तो जवाब दे ठीक बा घुमाई फिराई मत बतियावे के तब ठीक है नहीं के बतियावे के तब ठीक। हम बतिया आजकल के तो लइका मौका खोजत न सके कोई हमरा के बात करे के कहे। दादा हम न ए मामा के लइका ना हई आज तक से तक कोनो लड़की से बतियेबे ना कइनी आ ना कोनो लड़किन के पलट के तर तकनी
उ तो तू बाड़ू के तारा के उधर पलट के ताक देता नहीं। देख लिया आज के बाद से हमारे मर्द हमरा से बोली है ना तो बोलिए क तो कह फ ठीक है उल्टे जवाब तू दे। जान का बोलबू कैसे पेश आबू हमार जवन काम रहता हम बता देनी। ठीक कोई नहीं है जी बता देनी है तो ना तो आजकल तो ऐसा आदमी बना कि देख के भी अनदेखा कर देता ना कोई कुछ के करो ले नहीं खे बतावत एगो आपे के तो हम अपन समझी ना गाँव टोला में कोई हम समझी ना कुछ लतवो के धोवाना ना समझी ना। देखियो बचा रही हो बचा के रखले रह उ दिन न ता जाओ कि कौन लड़की निकल के भाग जास न तो जिंदगी भर पछताइबू अगर हमर बात ना मानबू। एगो हमरा से वादा क के जाई। वादा क के जाई हां कि हमारे से कोई लड़की ले ना बतियाई ना। अरे मर्द भौजी हम कौनो लड़की से ना बतियाई ना। अबे तू कहत तो से बतियावे के ना तोरो से हम कहन बतियाई कि ना बतियाई कोनो ठीक नहीं खे। इया कहतनी जी देखो हम माने 14-15 साल के आ तू कहाँ 20-25 वर्ष के अपना जोर जुगुत खोज अजुए पैदा भइल ह हैं उम्र अभी का कहला कि तू करे लागी तो हमसे बड़े हो खबा 2-4 साल समझल। अभी जो के ज्यादा लइका बुद्धि लेखा बात हमरा भीरी ना बतियनी त हमर दिमागे जर जाला। ठीक हमरा से वादा कर के हमरा के कबो ना छोड़बा जल्दी कर। ओताना जिद कर तलू ना त हम त से बतिया लेम लेकिन वादा मत करवाओ ना आज वादा क के जा। ल ठीक है बतियाई आ अगर कोई के देख लिहल तो तोहर आंख फोड़ दे। आंख फोड़ देबू हमरा मर दे फोड़ देबू। हम सब कुछ बर्दाश्त कर सकिना लेकिन हम ही ना बर्दाश्त करब कि हम जेकरा ले बतियाव तनी उ दूसर कोई ले बतियावे ना बतियाई भैया। एक तो हम केहू से बतियेबे ना करी ना कतना तू जिद धइलू हु तो कने कि चला भाई तो से बतिया ले। सुनो अब गल जरूरी बाटे रह 2-4 घंटा। अब देखो 2-4 घंटा हम रहम ना तो हमर घरवा वाला क्लास लगावे लगियो स कि कहां गइल बा जे प्यार करेला तू तो अपना मर्द के क्लास लगइबे ना करेलू कहां गइल बा का करत नतियो का बेटा एबरा आ जास तू क्लास लगाव उनकर ना उनका करेजा निकाल ले नीचे मुंह अपना बाप के बेटी ना। अरे मर्द करेजा नहीं निकाले की क्लास लगा तो खाली उ कहीं जाता ना लाइटिंग कर जाता ना तो कहां गई रही का करे गई रही कितना देरी भइल ई के कह जाला क्लास। ई बताई एगो बात बताई आपसे हमरा लेखा मेहरारू अगर जकरा पाले पड़ गइल ना तो उनकर हर एक चीज दुश्वार कर दे समझनी। तू ही सा कहले बड़ू मर्दे और तो मरद हम तो का सर सहका ना सकीना लेकिन सहकैला का फायदा उठै ना हम कोनो बात नहीं खे उठैबे ना करे जगन सहकौले बानी ओगन बिगड़ाऊ वाल जानी ना हम। अब देख ज्यादा हमारा के देरी होता ठीक ना। ठीक बा जा तो कल से आई। अरे गोड़ावा तुरे बका हो ना हो गोड़ थोड़ा तुरम हम। ठीक बा टाइम से आइहा काल। ठीक बा कल आई हो ठीक बाटे चलिए तनी आराम कर ले। कुछ कह दोस्त संगतिया 2-4 गो बाणस तो टाइमो निकल जाता। ये इतना बड़ दिन होता कि सरवा टाइम पास कइल मुश्किल हो गइल बा आजकल। कहा करबो हो सब समय करावेला आ समय पर अगर मौसम ना बदली तो जनते बड़ा का बुझाई कि गर्मी में का होला भैया। ए हितराम कहो मलैया जैसे निकलला होतला का कर गइल रहे रे का हो चपेटन भैया। अरे मर्द भैया तोहरे के तो खोजे गई रही हमरा खोजे गइल कि हमरा मौज की खोजे गइल रहे माने तार मौगी सुई हिया के भुला गेल बियो के खोजे जाई सुइयक भुला तो खोजे जाला कि एक घड़ी लड़का चाहत रह कि कब फुर्सत से मेहरारू भेटा सके बतियाई सटियाई धीरे से पटियाई सार कही कि हमरे के बुद्धि सिखैबो हैं सनकल लइखन कि पगलाइल बड़। अब तो ऐसन केहू देखी न त केहू पागल आ जाई। अरे मर्द तू जौन सोचत ना एकदम तार सोच गंदा। अच्छा तहार करनी निमन बाटे सब कुछ अपना घरे रहला तो तू हमारा मड़ई में रहत हितराम आई रही तोहरे के खोजे तारा से काम रहला भेटा गेल न कौन काम बा कह दे तनी 2-4-500 धइले बता देना दा हमर मोबाइल रिचार्ज नहीं खे बाक सारा कहीं भिखरिया हो इसकारे आजकल यही तरह काम धंधा बंद बा खुद जेब हमार खाली बाटे 1 रुपया किने से आवे जाए वाला होइए नहीं कि हमें खुद मेहरारू से मांग के जिया तनी तो तारे से कहां से दीही माने 500 रुपया मांग दे मोबाइल रिचार्ज करा के तारगार फाट गई। सूद सूद बोल ये हर के बतियबो मार के मुंह लाल कर दे हम नहीं देले का तार पारला हरला पर देखो अगर हमारा लगे रही तबे ना देब इस तरह नहीं के विश्वास तो देख ले एक बार डायरेक्ट भई रहे त हमें ना दवाई करवैले रही है देख ले भाई याद हां भुला गेल उ दिन में अगर दवाई ना करे रहती ना तो ओ जगह बारात में तार इज्जत चल गई रही
देख पारला हारला में साथ देले त गावे घर के न हवे तो तू गांव घर कहला 500 दे दा हमर मोबाइल रिचार्ज हो जाओ। अब का पैंटा खोल के दिखाई के हमरा लगे हित कहीं के कितना समझाई दे। चलो ठीक है ना देबो तो जात नहीं भौजी भेटाई रही सर समाचार होइल सरवा के कहला से न कुछ बात नइखे न भौजी भेटाई रहली सर समाचार भइल जाना त कि भुलाई रहली का पहला बार भेटाइल बड़ी चल कोनो बात नइखे चले त घरे बड़ा जल्दी सूत गइल। अब देखो नहीं कि हम निकल के गोइल हवे हल ही एकरा नींदो लाग गइल। बाहरे मेहरारू ए बेचैनी के गोली खा लिया भाग सरवारी कैसे घर में के बोलतिया रोज रोज ऐसे ना बोलत रहियो। हाँ बड़ा न बुझाता हे भगवान काहे कि गर्मी के मौसम बनवल हो गरम गरम हवा लागत बुझाता कि कोनो दबे ना काम करी। का भइल बोलबो कुछ दिक्कत परेशानी बा का ना कुछ नहीं खे फोनवा बाजे लागल आवत होई नौकी माई का फोन अगर केहू के फोन आ जाई तो पट देबाइए बना देबी बतियावत न हमू कही ना कि मरद घरे काहे नहीं खे टिकत आए जबे तबे घर से बहरी बतियाले तोरा पेट भर गल तोहार ए पगली कहीं का मोबाइल आदमी काहे खातिर ले न ही जाई खातिर न के एकर पे फोन आई सर समाचार होई कोनो काम होई तो लोग हमरा के फोन करी और ना तो आई लव यू बोलत न फोन पर बोला अब भाई आई लव यू काहे तू ना कहबो तो दूसर कोई हमरा से ना कही आ तू दुश्मन वाला सब दुश्मने बा हमार। अब के करा के हम आई लव यू कहत रे हमर उम्र बारे आई लव यू कह के केहू के उहा मुंह झौसी का निकाल देख के पीछे पड़ल बड़ी ई सब का अनप सनप बोलत रे तोर दिमाग गबड़ा गइल बा काहे एगो से पेट नहीं खे भरत तोहार के 50 गो से बतिया तोड़ आए वो छछुरा रे पैदा भइल होई हस जगह तू बड़ा ए भैया कोनो दवाई नहीं कोनो खइले एबरा गरम बाड़ू एकरा ले बतिया तोरा सच बताई ह तू हमरा माथा पे किरिया खा हाथ रख के कि कोई ले नहीं खबती देख मुंह आई तो हो खबर हमरा के जल्दी मर जाओ कि उन्हनी से बियाह क के राखी अरे पगली हमरा खातिर न सब कुछ तू ही बड़ी देख तोर माथा पर क्रिया खा के कहते न केहू से ना बतियाई ना बस काम के बात बतियाई ना वो लइकन से बतियाई ना लइकन से तक दूर रही ना हम चल तू जैसे करबो वैसे हमहू कर ठीक बटे हम मोबाइल के लॉक खोल देते कैसन तैसन पूछत हेलो चेक कर लो अगर कोई पकड़ाए ना जाई रही तो ओनी बतिया के नंबर डिलीट क के आवत हो खबा ले 24 घंटा अपने लगा रखले रह अगर वैसा रही तो फोन जरूर आई कहत कि सुधार जाना कि सुधार दे बाबे झाड़ू से तो के ठीक बा हमरा कैसन तैसन मत पूछा कि औरी मेरे रुन लेके छोड़ दे। अच्छा ये बता ई बात तोर से के कहत रहे कि हम आई लव यू कहतनी चंदन कहो ऊ सारावा दूगो में एगो लगा के गोइल न अब बताव आज तक हमारा केहू से हूँ आ प्यार मोहब्बत आ बात विचार हो खबे ना करेला। हम तोहरा भी ना रहब ठीक बटे हम के ले चल के नैहर पहुंचा द आ चाहे चल के कोर्ट में तलाक द हमरा के ई काहे हम ना रहब तोहरा भीरी रहबे ना करब हम। अरे त हमरा में कमी का बा कोन बाड़ी लंगर बाड़ी यानहर बाड़ी गुंग बाड़ी बहिन बाड़ी बतियाओ तोरा ना दूसरा हम लइखी बतियावत बात के का विश्वास कर सबूत बा के नहीं बतियावत तो तोरा लगे का सबूत बा के हम बतियावत नहीं चुप रह जाके जौन करे कर उन्हने के लिया के राखो घर में देखो अपने ना जोत हट तेरा माई के पगला गइलू त मारब एक थप्पड़ उधिया आज बुझनते नहीं खुद देखो ई ना चला के उन्हने भी देखई हमरा भी देखई तो तू एक थप्पड़ मारब हम दू थप्पड़ मारब चोर चोरी कहला बतावेला। अरे पागल कहीं का तू जौन सोचत उ बात नहीं खे तारा गलतफहमी हो गइल। हम ना रहब ठीक हमरा के तलाक द हमरा नैहर पहुंचाव हमरा भाई बाप के बोलाव ठीक बा आ उन्हने के बियाह क के लिया के अपना कॉलेज पर रख तू अपन माई बाबू के फोन लगा तू बोला दे छोड़ जाए दे जब रहबे ना करी तो बरिया रखल जरूरी नहीं के हटा के तोर नखड़ा झेले जाई रे कबेले हम प्यार से समझाओ तो नहीं समझते नहीं कि तू हमारा साथे नया बड़ी हमरा बारे में नहीं खी जानो चलो उठ हमरा आखी से 3 दिन के थोड़े तू आइल बड़ी कितना दिन से आइल बड़ी आज तक कुछ शिकायत सुन ले रही तोरा के देखल नहीं चाहत हम ऐसे कैसे घर छोड़ के चल जेबे एजुकिए रह समझ ल हम तो अब जनाता न लेकिन तोहरा हमरा बोला चाली ना रही अमन चैन से रह ना पाई ई रहन देख के बोला चाली ना रही ना रही तो अब के कर से बोला चाली हां
का करतड़े माँ चले के बाजार उजार करे सांझ हो गइल बा। अरे मुंह हमारा बाजार सजार के हो देखो तो हमारे मेहरारू गरम बिया लिया पता ना जा करे काहे खाती हो। बतियावे के टाइम भइल बन का मेहर ले चंदनवा ना फोन भांग देले बा ऐसा बता कोनो लड़की संपत्ति है ना ना हां देखो तो का कहतिया आहो भौजी चंदना बहुत खराब हटे हो ये माँ को माँ लगावेला अरे पहले- हमारो घरे ऐसा ही कह देले रहे। पहले अपने लूर सौर सिखाना तो दूसरा के बेजनिया बनई ह तू खूब इनका सपोर्ट में बोलत तड़ सपोर्ट में कान भर देले बना तोहरो भैया निमन हड़न तू कैसे तू खराब तू कहत हो। जिलेबी लेखा सोझ हम दूध के धोवल माने हम खराब बनी ना ए हटी आज से पहले खराब ना रहनी ये बार खराब हो गई नी इनका के लिया के जाहो हमरा आखी से ऑन करा माने कमा के खियौनी तारा के बढ़िया से और कितना मान जान कोई नहीं आज बेगाना हो गई नी हम भैया इनकरा के छोड़ दो ई गरम दिमाग के बाड़ी। देखा बा हमारे घरे आके ज्यादा ना होशियारी दिखाई बताबा इने झाड़ू से स्वागत कर दे समझल जाए तो हमार मेहरारू है कुछ घर खातिर गरम बिया फिर ठंडा हो जी तू क्या हो बोले वाला हो देखत रह ना केहू के ना छोड़ी समय अपन मैयो के ना छोड़ी अपना भैयो के अपना बबुओ के ना छोड़ी मल जाने का कोड़ी खिसेले भी आता ना देखत रह अरे जा एकर हट नाक कितना चढ़ल चढ़ल लागता बुझा तक नकिए से कितना जना के काट भैया दी चले का हमनी के घरे बेरा आ गइल तो समझ लियो कि तोहरा राखी बाकी जन बचल खुचल बा पूरा कर देब हम बहुत कम बोला हो फायदा करी ना ए तो अपना कोई मर्द के खिसिया बोला तनी तू के हवा बोले वाला हो ए बच्चा आय अपना घर के झगड़ा फरियाद नहीं खे आओ तो नहीं कि बरबरा और बेइज्जती हो जाई जनते बड़ा मेहरारू हाँ भैया ठीक है कहता रहा जाते हम हमारे को कहीं बेइज्जत कर दिया। जा इनानी का संग छोड़ दे ठीक बा न ते और जन बचल खुचल बा पूरा कर देब अब वाले बिना मरद कर रहो गाँव घर में केहू के साथे ना घूमब के करा साथे घूमी बोलो के करा साथे और ना तो तू पूछ पूछ के काम करता ना ते आज होई ना उबत ना आइल कि तोहरा पर हम कबो गुस्सियाई चंदनवा कान भर ले बना ठीक है बा वे पसंद बता के ना ओकरे पर रहियो तू हम चलत तनी रहबे करब जैसन करबो वैसन हम करब तू जैसन सोचत रहो ना वैसन हम नहीं की करत हाँ ठीक बा जा हट भइल बड़ा इतना सीधा बा अरे हट नहीं तो का करबू हैं हट हट ले हम हटत नहीं जात नहीं जल्दी जा बतिया के टाइम हो गइल बा जा जल्दी ना जो ही देती है ना बैठ ही अरे देती जा चाहत का बिया हम काहे के तोहरा के रोकी का होई तोहर हम कि रोकम तक को जब कुछ होयो ना तो घर से चल करा ऐसे कैसे निकल जाई कहने निकल भी रे हाँ। तोहार बेवत बा के तू घरवा से निकाल देबो ते निकाल के देखाओ त तो तोर बेवत बा कि जने मन कर तो नहीं बोलबी तू कोई के बापो आज है ना कोई दे घरवा से निकल जो त ना निकलम तो तोहार का औकात बा कि तू हमरा के निकाल कबो देबो कबो इतना गुस्सा बढ़ता है ना कि अब काचे चबा जाई खा जाई ना किसी जरा देखो अरे हट आज सरवा बुझाता कि करे जाके बाता टूट जाई रे लो हम जात नहीं भाई मटी लगाउनु कहीं का आवत ना हमरा के सफाई देवे तोहरा सफाई के जरूरत नहीं के समझल जय दिन सबत के देख ले उनका बबरी हम नोच खलब हमरा कैसन तसन बुझले बड़ी हाय लाजे ले हाज घोर के पी गइल बड़ी सही त घोर के पिए गइल बा ना कहत रही कि गैस भरवा दे जा हो तो गैस ना भरवे हैं जा दिन भर हमारा के परेशान करे ना कि जो लकड़ी तोड़ के लिया लकड़ी टूटता ई दिमाग खराब हो जाता तूरे में बाप रे बाप 1,000 में गैस भरा जाई आ चुपचाप खाना बन जाई तो गैस पर के खाना कहता ना कि नीक नहीं खेलागत सब दुनिया गैसे पर के खाता आ यहाँ ना कि नीके नहीं खेलागत मन तो करता ना कि छोड़ छाड़ के भाग जाई तुरबे ना करी चलो अब तुराइले बा ढेर ना लेके जाई एक टाइम भर लेके जाई कल भैया के भैया का मर्द ई लकड़ी तुर ले बड़ा। अरे मर्द भैया हमार घर वाला हमके परेशान कइले बड़ा सा कहत सन कि गैस पर के भोजन नीक नहीं खेलागत जो लकड़ी तुर के लिया बगीचा में ले परेशान एक जगह औरी तू को आइल बड़ा हम आइल हनी चपेटन भैया कहाँ ले ना कहले कि चले बाजार उजार कुछ कानून भर दिल बड़का उनकर मेहरान के मर्दे बड़ा खिसियात रही उनकर पे चपेटन के मेहरा चपेटन पर खिसियत रहे हाँ बहुत न कच्चा पीली नहीं बोलत रही तोरा की जोरी हम तो ये सोचत नहीं कि कब खिसिया के काटा पिलियन बोलो उनकर के काट देत काटा पिलियन तो ठीक रहे जान तो हाँ। एक दिन मंगनी पैसा हाँ। 1,000 रुपया केहू के देवे के रहे
सरवा टॉप दे कहता कि हमारा फिर पैसे नहीं खे। वही दिन सोच ले रही कि जाके एक मेहरारू से आ एमा के ओमा बात लगाई ऐसा झगड़ा लगेल बे ना हाँ कि देखिए छूटा छूटी हो जाई तलाक तक हो जाई हो। तब सही बा हमरो पे ना पूरा खिसियात रहे। सब कोई पर ना खिसियाला सब उनके घरे आ जाए के मन ना करेला। अब ना जाई बहुत गरम बिया ना एकदम। आवा ना तनी काम करला करी तुरंत ना तनी चल तुरंत हो तो ताना बढ़िया काम कइले बड़ा चल करी तुरवा ना तो सबके घर में आग लगा तोड़ा तू आय बेहाया कहीं का तनको लाजे लिहाज नहीं खे तोहरा तोरा के तुम कत्ता सीधा समझत रही हो। ये मर्दे भौजी कैसे हाथ उठा देहलु हो तारा लाज ना लगल हो। तोहरा लाज लागल कि हमरा घर में आग लगा के अइला तू आय ए उनका लाज है बा ताहर के उल्टा बोलतई उ अपना के नहीं चला दे बाबा इने ठीक बा आके मुंह फूट जाई तोहरा ओई लगले इनका संग संग रह के तू बिगड़ गइल बड़ा लूर रछन देखा दे तोरा जा अपन मर्दे झगड़ा नहीं देखा तो कैसे वो एकदम एक में एक शॉट के कतना बोलत है ना कि तारा दिमाग खराब हो गइल वाला जब हमर मर्द गलत नहीं खे तू काहे जोड़ रहा हो एगो में दूगो आ दादा अब तू उनका नहीं जाना तू 3600 घाट के पानी पियलन एगो घाट के पानी ओरा जाई ना कहला दोबारा कह देबा ना तो तोर जमनिया खींच लेब यही तो कर कियामत खोद दी हां दवाई हमार बस चले ना तो तारा के जान से मार दे अब यही फेर में बड़ा तू जान मर्दे अपन काम करो जा चुप बतावा हो हम कही ना कि गांव टोला में एगो ये लड़का हो कि बढ़िया बोले ना झूठ सच ना बोले ना लेकिन हम का जाननी कि भीतर भीतर बैठा हुआ कांड करता जान तो आजकल ना मेहरारून के राज बा अगर मर्दाना रहता ना तो उठा के पटक देती तुरंत। बताओ हमर मर्द ऐसन गलत नहीं खा लेकिन हम का उनका के ना कह दी हनी अब कौन मुंह लेके उनका सामने हम जाई हमने चल चपेटन भैया कहा फेन इनका बारे में बताओ जो कि हमने भी क्या करे रही। चुप रह अब जइबो ना तो हमनी के उल्टा पिटा जाए की हमार बात सारा दुनिया सुधर दे लेकिन तोहन लोग अब जिंदगी में ना सुधर आ हमरा घरे आ गेलो दोबारा तो तोहर गोड़ हाथ तुर के ओइ आंगन में गाड़ दे समझ लो ना समझावेलू का कइलस हमर मर तोहर घर चोरी कइलस डकैती कइलस हो तो जा जा अपन काम कर कह दे बात बतियावे के त हमरा के जानतो नहीं ख जाके तारा घर ऐसा उजाड़ देब ना कि कबो जिंदगी में ना सुधरी। अरे मर्द जइबू के हमर माथा के दर्द बनबू खिस मत करो ना तो हम दादा कर जा जा भैया खाओ त तनी यही बात पर इतना तोर बेवत भइल बटे कि तू कुछ कह देबा कोई तोर सुन हमर दिमाग एकदम गरम होता भैया से पंगा मत करो तो अभी दागा कर लगिन कह देब तो जइबू कि नहीं चलो जा बुझाऊसु मरु फर जा तारा घर में तू हो जा आज जेगन हमार घर उजरले बड़ा तोहरो घर उजरे वसही हां भैया सारा पर कहीं जाई ना और ई चल के उजारा घरे कर चल जाए दे मर्द ओकरा घरे ना जाए के बहुत झगड़ा आइन बिया ओकरा घरे जीबो ना तो ओकर कौनो ठीक नहीं है पानी में ना जहर दे दी मिला के सब खत्म हो जाए के हल्ला करे उठाओ एक टाइम भर भइल बा ना। हां चलो चलो फेन घटी तावल जी चल हो का करी बड़ा कष्टमय जिंदगी बीतता जहिया से चंदनवा हमारा मेहरारू के कान भर देले बा तहिए से मेहरारू हमारा मेहरारू नइखे रह गइल नागिन बन गइल बिया जाए तो बढ़िया बा ए समय की नगिनिया नइखे नहीं तो कब डोंस ली कोनो भरोसा बा ए समय आह पता लागत है नहीं के रुको कुछ घड़ी आराम कर लेबे तो नहीं तो जब आ जाई तो जियल हराम खुदे हो जाई हमारा ना छोड़ ले बनता ना रखले बनता करी तो का करी कुछ जनात बुझात नहीं खे चाहे कुछ दिन देखो तनी बदलाव आई तो ठीक है बा ना बदलाव आई तो अपन देखल जाई उठ के बैठी तो तनी आग नगिनिया आग ल बुझाता डसी कुछ घरी ली पानी पी ले मौसम चेंज होता कहा पानी के दे पूछती आई देखी जौन गलती भइल हम माफी चाहतनी आपसे का भइल कुछ बोलत नहीं खी आप ऐसे बोलतनी का बोली कहनी हम तो खराब आदमी बानी मेहरारू रखले बानी गलती हो गई हम दूसरा के बात में आके उल्टा सीधा बोल दियनी जब हमारे पर तोर विश्वासे नहीं खेत हमारा तोरा कोनो बात बनी ए जी तो हम का जाननी कि उ मटी लगाओ ना हमरा के झूठ मूठ के कान हम भर देई आय हम ओकरा बात में आ गइनी। अच्छा ये बताओ आज उ कह के गइल परसों दिन कोनो और कह के गइल चौथा दिन कोनो और कह के गइल तो सब दुनिया के बात सुनबी हमार बात सुनबे ना करबी अब कोई के बात ना सुनब आप जैसे कहब वैसे रहब हम ना ना अब हमार विश्वास नहीं के रह गइल तोरा पर साचो कहतनी जी देखी कान पकड़तनी सॉरी
कुछ घरी करा के चाप ले दे नहीं तो कौन ठीक बा कर बोली कुछ कह तनी ना ना हम काहे के कहे जाई हो माफ ना करब अब हम दूसर बियाह करम का कह तनी दूसर बियाह करम हम खराब बनी ना खराब नहीं खी लेकिन ओ, तोर विश्वास नहीं के हमारे पर जब देखी। विश्वास रहबे ना करी तो बात बनबे ना तो करी झूठो कहत रह जा लेकिन अब सही कह के देखाए तो का करी तू हमरा काम खुदे मजबूर कर देले बड़ी जहर खा के मर जाता नहीं ए मधी का देखावती अरे ना रे पगली जर खा के मर जेबी तू तौरी का अच्छा जाए दे मान गई नहीं लेकिन आज के बाद अगर दूसरा कोई के बात मानबू ना तो सोच लो तीसर बियाह कर ना देना मान सकी ना जी हम जान गई नी कि लफुआ लफंगा बाना से गाँव टोला के लइका समझनी कोई के घर नहीं खस चाहत कि बस से उजारले चाहत न स ए बार हम जात रही लकड़ी खातिर तो चंदन रह एगो हौ बेटा ना आइल हूँ आपकी लगिया अच्छा घर घुसा ना तो दोनों जना बतियावत रह जा तो चंदन कहत ना उनका ले न आके वो तो हम झूठ सच बोल के उनका मेहरारू से आग लगैले बानी आप कुछ बोलले रही उल्टा सीधा उनका के ये पैसा मांगले रहे तब कहाँ से हम पैसा दे दी बताबो तो वही बात के उ लेके खीसी न झगड़ा लगैले रहना ह आ हमरा उतना दिमाग तो काम ना कोइलस जी तब का करी हाँ ए तर तो जनाई की बड़का दिमाग वाली हो लेकिन गांव घर वाला कान भर दिए तो तहार दिमाग गायब हो गई वो घरी जाय दी गलती होइए जाला ते खाली तो भगवानो माफ करे ना ते आप ना कर सकी ना तू हमरा के माफ करबू खीस आँय? करल हुए ना बुझात रहे के कांचे चबा जेबू जाय दी अब ना करब तो कह दियनी तो चलो घरे अब वो गुस्सा छोड़ देनी ना मान गई ना हाँ मान गई नी ठीक है चल का बनी एक बार खुशी में बनावे तनी पूरी सब्जी खीर हाँ पूरी सब्जी खीर चल